पोस्टर बहुत माने सब लोग बहुत तारीफ कैले बा, कोशिश कैले बा आदमी की एगो बेहतर सिनेमा के। अब हमरा लगे दूसर कुछ तो बा न लोगन के भी पता बा। तब अब एक एगो प्लेटफॉर्म बा जवना से हमरो सबके मनोरंजन करा सकीले, और खेसारी म्यूजिक वर्ल्ड तो ओकरा के जितना सब्सक्राइब कर सकते यही परिश्रम में कम से कम ओकरा के 50 मिलियन सब्सक्राइबर का स्थिर कर दिलो। हाँ, दूसर कोनो उपाय नहीं के, कहीं दूसरा जगह से गाना भी छूटत नहीं के हमार प्रॉब्लम बा। और ठीक बा, होला जीवन में बहुत सारा चीज होला कि का कहता ना कहता हमें पर सोचल बंद कर दिले बनी कि हमारे के गाली देता कोनो बात ना, कि हमारे के बुरा बोलता कोनो बात ना। कितना लोग के जवाब दिहल जाई जिंदगी में, अपना काम से जवाब अगर दिहल जाओ, जवना से हमार पहचान बनल बा, जवना से हमरा के दुनिया जानता, जवना के वजह से एगो गरीब परिवार के बेटा जवना के रहे के घर ना होके वो आज वह सब के आशीर्वाद से यहाँ तक ले पहुँचल बा, तब फिर बाकी चीज़ों पे हमरा फोकस ना करे के चाहिए। अब हम बहुत हर चीज़ में लाइव आवत नहीं जा, लेकिन अब बंद कर दिले बनी हम। रीजन ओकर एक गो बा कि अब जवाब देहल बंद। ऐसा लोगन के जवाब काहे कदे देहल जाई। एगो हमार जवाब हमरा बुझाता जेबे मतलब के कुछ ओकरा बाद 10 गो कंट्रोवर्सी, एगो शब्द के ओकरा के 25 तरीका से तोड़ मोड़ के लोग बोलल शुरू कर दी। एगो छोटा सा भी मतलब के कुछ हुई तो ओकरा के 10 तरीका से उल्टा साबित करे खातिर कुछ लोग शुरू कर दी। तो जब रुआ के गलत साबित करे खातिर ही लोग दुनिया बैठल बा कुछ लोग, तो ओकरा खातिर हर जगह सफाई देवे की जरूरत नहीं है। हमरा आज अच्छा लगल कि आज हर जगह फेसबुक से लेके इंस्टाग्राम से लेके और हर बहुत सारा कलाकार भी शेयर कर ले बड़े भोजपुरी इंडस्ट्री के। तो सबके दिल से थैंक यू कि वो लोग, यश मिश्रा जी, कल्लू जी, डिम्पल सिंह जी, तो बहुत सारा लोग के लिए बा, तो दिल से धन्यवाद बरवा सबके।